अखिया से कि छुपल कई दिन से बाहरी हमारा अखिया से। Presented by Bihari Films। कई दिन हो गईले हमारा उनसे बात कईल कि देखी रहिया रोजे उनकर न मुलाकात भइल न मुलाकात भइल। हाँ कई दिन हो गईले हमारा उनसे बात कईल कि देखी रहिया रोज उनकर न मुलाकात भइल कि अपने बाड़ी घर में हम भटकतानी उनके गलिया से कि ओझल कई दिन से बाड़ी हमारा अखिया से छुपल कई दिन से बाड़ी हमारा अखिया से। Presented by Bihari Films। दिन में चैन रात में नींद नहीं आवेला उनकर चेहरा हमके हर पल सतावेला दिन में चैन रात में नींद नहीं आवेला उनकर चेहरा हमके हर पल सतावेला। कहे चंदन रंजित निभानसु का जादू कैली अपना बोलिया से ओझल कई दिन से बारी हमारा अखिया से कि छुपल कई दिन से बाहरी हमारा अखिया से। तड़प दीवाना उनकर कहती हजा के अपना सखिया से। तड़प दीवाना उनकर कहती हजा के अपना सखिया से ओझल कई दिन से बाहरी हमारा अखिया से।